जम्मो संगी बगारिन घोखदन का नीम होरमर दव कुना रअदर होते। और एकासे का अक्कुन एरा लगदर संगी बगारो जे नम्है बदाली गुट्ठी मुर्री चाड़ी अदी चड्डे एन लाइव क्लास पोल्ला लगदन ओन्द्रा। तो अदी चड्डे एन वीडियो अपलोड नना लगदन संगी बगारो। इदिन एरके दकी तंगआ तंगआ घोख और राय तेंगके है मला। तो नाम इन्ना एरोत संगी बगारो डॉक्टर निर्मल मिंजस गही जीवनी एरोत और आह्लाद तिर्कीस गही जीवनी एरोत है मला। एंड़ झनर गही जीवनी एरोत जे कि नम्है जेएसएससी सीजीएल नू ईद इम्पोर्टेंट रई संगी बगारो है मला। और एकासे इब्बा ई जीवनी भी रई और एका ई जीवनी नू जे रअनर डॉक्टर निर्मल मिंजस जे नम्है अक्कुन भी ख़ेख़ेल राजी के लिए दव दव नलख नना लगदस संगी बगारो है मला। ई जीवनी ती नमक भी अक्कुन मोटिवेशन लेखा वीडियो अक्कुन एरना नू ख़क्खरो। एन्देरगे का एरोत नाम अक्कुन डॉक्टर निर्मल मिंजस इसन बच्चस दकी फेर असन ईस अमेरिका भी केरस चिकागो अड्डा और असन टूड़चस बच्चस दकी घोखार की इसन नम्है कुँड़ुख़र गे घोखना चड्डे इसन बरचस हनी और राँची नू इसन स्कूल गुट्ठी खुल्लियस और अइय्या अक्कुन नाम बचआ हेलरकदत और एकासे दव दव नलख नंजस है मला। अक्कुन टूड़ना बचना ओरे मंजकी रई संगी बगारो ती डॉक्टर निर्मल मिंजस गही दिम देन हकी है मला। तो अदिन नाम बढ़िया बढ़िया अक्कुन कत्थन बढ़िया बढ़िया जे चीज रई अदिन नाम अक्कुन एरोत है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत संगी बगारो, बग्गे देरी मल नन्दत और नाम ओरे नन्दत गुचा। तो डॉक्टर निर्मल मिंज अक्कुन नाम इसी गही पैत नू पूरा दव दव जे कत्था रई अदिन नाम अख़ोत। एरदत गुचा डॉक्टर निर्मल मिंजस एका ईस्वी चान कुन्दरस, तो एका ईस्वी चान कुन्दरस 11 फरवरी 1927 ईस्वी चान नू है मला। एका ईस्वी चान कुन्दरस तो 11 फरवरी 1927 ईस्वी चान। ख़ोख़ा नू वीडियो, ख़ोख़ा नू एन मेद्दो नू ओक्तोन एन्ने मल्ला नन्ना संगी बगारो, अक्कुनुम बचते बचते याद नन्ना ले होना रई। तो एका ईस्वी चान कुन्दरस तो 11 फरवरी 1927 ईस्वी चान। अन्नेम डॉक्टर निर्मल मिंजस गही अद्दी पद्दा, तो अद्दी पद्दा एकदा तली संगी बगारो, तो ईस गही अद्दी पद्दा बरवे अवड़ा टोला तली है मला। अन्नेम 16 नंबर एरदत नाम सोरमपुर ती बीडी अरा मिनेसोटा दरा चिकागो अमेरिका ख़ेख़ेल लूर कुड़िया ती एमए दरा पीएचडी ने नंजा, तो डॉक्टर निर्मल मिंजस। एरा लगदर संगी बगारो एसकन बचआ की बरचस, सेरमपुर ती बीडी अरा मिनेसोटा दरा चिकागो अमेरिका ख़ेख़ेल लूर कुड़िया ती एमए दरा पीएचडी नंजर की बरचस ने डॉक्टर निर्मल मिंजस। अगर नाम अक्कुन आगे चकाला के बचचकत मा संगी बगारो, होले नमा गे असन बढ़िया लग्गा रओ, है मला लग्गा रओ कि अमेरिका, बाप रे, बग्गे हाट बाट ठाट से उज्जना, असन काला के मला एन रओन मला, ई सर भारत देश इसन नेका बरआ चलरा इसन, एन्ने बअर की नमा गे अमेरिका दिम चोन्हा मनो कालो, नाम असन रआ हेलरोत है मला। लेकिन एरा नम्है डॉक्टर निर्मल मिंजस गही घोख एरा, जे आस बरचस दकी नम्है लिए बग्गे नलख नना हेलरकदस। अन्नेम गुचा मुन्दा एरदत नाम राँची गोसनर कोहाँ लूर कुड़िया खोलना गही तिहा ने नंजा, तो एरा लगदर राँची नू एरा लगदर इसन गोसनर कोहाँ लूर कुड़िया खोलना गही तिहा ने नंजा, तो ने नंजा डॉक्टर निर्मल मिंजस। इसी गही दिम अक्कुन देन हकी, ई साहेबस गही दिम देन हकी संगी बगारो कि नाम कुँड़ुख़ नू टूड़ना बचना ओरे नंजकदत है मला, एका ईस्वी चान ती, तो 1970 ईस्वी चान ती। अक्कुन नाम मुन्दा एरते कालोत, तो राँची गोसनर कोहाँ लूर कुड़िया खोलना गही तिहा ने नंजा, तो डॉक्टर निर्मल मिंजस नंजस। अन्नेम 18 नंबर एरदत, गोसनर कोहाँ लूर कुड़िया नू हुरमिन ती मुन्द 1970 ईस्वी चान अबड़ा गे कुँड़ुख़ बखन बचना बचताना गही ओरे ने नंजा, तो डॉक्टर निर्मल मिंजस। ई इन्ने निम्है मेन्ता हूँ बरओ कालो संगी बगारो, है मला, हुरमी ती ओरे नू कुँड़ुख़ टूड़ताना बचताना गही घोख तिहा विचार ने नंजा, तो डॉक्टर निर्मल मिंजस साहेबस नंजस, है मला, एका ईस्वी चान नू, तो 1970 ईस्वी चान नू, है मला। फिर इसकी कुन्दरना एका ईस्वी चान रई, कुन्दरना एका ईस्वी चान रई, नीम भी याद नन्ना रई निमा गे भी, कुन्दरना एका ईस्वी चान रई, तो 11 फरवरी 1927 ईस्वी चान रई, है मला। इदिन मोधरना मल्ला कना, नमा गे एन बआ हेलरकदन का वीडियो एरते एरते दिम नमा गे याद नन्ना लगना, है मला। तो कुन्दरना इसगी 11 फरवरी 1927 ईस्वी चान नू रई, और हनी इसगी अद्दी पद्दा एसकन रई, तो बरवे अवड़ा टोला रई, है मला। गुचा अन्नेम नाम मुन्दा एरदत संगी बगारो। गोसनर कोहाँ लूर कुड़िया नू अकय उल्ला गूटी डॉक्टर निर्मल मिंजस एन्दरा रहचस, तो मुन्द आल प्रिंसिपल रहचस, है मला। आ स्कूल नू ईस मुन्द आल रहचस, प्रिंसिपल रहचस अस्ता। अन्नेम मुन्दा एरदत नाम डॉक्टर निर्मल मिंजस कुँड़ुख़ भाषा परिषद राँची गही एन्दरा तलदस, तो एन्दरा तलदस ईस राँची गही, तो अस्ता बेल तलदस, बेल, जे कोहाँ ओहदा नू मन्नर, है मला। अन्नेम एरदत डॉक्टर निर्मल मिंजस गही नलखन एरर की कुँड़ुख़ टेक्स्ट बुक कमेटी झारखंड राँची गे एन्दरा कमचका रई? एन्दरा कमचका रई तो बेल कमचका रई। अस्ता एन्दरा कमचका रई? बेल कमचका रई, जे बेल कंडोन एका दव सोभता लगदस। तो नाम भी एरा लगदत संगी बगरो कि जे डॉक्टर निर्मल मिंजस गे रई, जे ओन ओरे ती मस्त तंग्है दव दव नलख ननर की नमा गे ढेर बग्गे पुथी गुट्ठी अक्कुन टूड़ा टूड़ा हूँ चिआ हेलरकदस और नम्है कुँड़ुख़ समाज गे ले दव दव नलख नना हेलरकदस। अन्ने मुन्दे एरदत गुचा 22 नंबर, डॉक्टर निर्मल मिंजस गही टूड़का गथचका अकय पुथी रई, पहें अकय जड्डी पुथी तली? तो ईस गही गा जे साहेबस गे रई जे ढेरे बग्गे पुथी टूड़चका रई, पहें अकय जड्डी पुथी तली एन्दरा? झरिया पुथी तली, है मला, झरिया पुथी, जे कि नीम बचचका हूँ रअदर होते। अन्ने मुन्दे एरदत गुचा, डॉक्टर निर्मल मिंजस गही इवंदा दव दव कत्था पंडी रई का बाना मल्ला? तो डॉक्टर निर्मल मिंजस गही दव दव ढेर बग्गे कत्थ पंडी रई संगी बगरो। हुरमी नुम कुँड़ुख़ ख़ोंड़हान एन्दरा गही दिम कत्था टूड़का रई? मतलब हुरमी नू कुँड़ुख़ ख़ोंड़हान एन्दरा नंजका रई, परदाना गही कत्था टूड़चका रई, मेच्छा परदाना गही। जितना भी पुथी गुट्ठी टूड़चका रअदस, अइय्या हुरमी नू एन्दरा नंजका रअदस, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हान परदाना गही, एकासे परदो, एकासे मल परदो, अदी गही दिम अइय्या चिहुट नंजका रअदस, और अइय्या एकदम परदाना गही, एकासे परदो, अदी गही दिम बग्गे टूड़चका रअदस। अन्नेम एरदत 24 नंबर, डॉक्टर निर्मल मिंजस गही चान 2009 ता टूड़का पुथी तली इन्नेलता एड़पा उर्बनी। ईद टूड़का तली संगी बगरो। एन्देर पुथी तली तो इन्नेलन्ता एड़पा उर्बनी। ईद एका ईस्वी चान नू उरखी रई तो 2009 ईस्वी चान नू, है मला संगी बगरो। अन्नेम एरदत इन्नेलता एड़पा उर्बनी पुथी हिके, एन्देर पुथी हिके? इन्नेलन्ता एड़पा उर्बनी पुथी एन्देर पुथी हिके? तो ईद हिके संगी बगरो उपन्यास पुथी। और ओन्टा टूड़चकादस संगी बगरो, जे नम्है डॉक्टर निर्मल मिंजस साहेबस रअदस, जे और ओन्टा पुथी टूड़चकादस, अदिन टूड़चकादस कुँड़ुख़ ग्रामर पुथी 2011 ईस्वी चान नू, है मला, 2011 ईस्वी चान नू ओतरकादस। तो इन्दम इसन नम्है डॉक्टर निर्मल मिंजस गही जीवनी रहचा संगी बगरो, और ओन्टा पुथी एन्दरा टूड़चकादस एन बाचकन लास्ट नू, ख़ोख़ा नू, 2011 ईस्वी चान नू, तो कुँड़ुख़ ग्रामर पुथी टूड़चकादस, है मला। तो इसन मुंजरा, एन अक्कुन गा बाचकचकन संगी बगरो और भी नाम एरोत, पहें नाम इसन मुंजुदत, एन्देरगे का नम्है वीडियो दिघा मना लगी, एन और भी केरमे केरमे वीडियो डालोन चिओन, जे आठ गो हनी टूड़ुर बचुर गही हनी बचना रई जेएसएससी सीजीएल नू, तो आठोन एन वीडियो कमार के एन्नेम डालोन चिओन। तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, और अक्कुन नीम फिर एक बार रिवीजन नना होले संगी बगरो, है मला, नीम भी अक्कुन मेद्दो नू घोखके डॉक्टर निर्मल मिंजस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, तो आद मंजा 11 फरवरी 1987 ईस्वी चान नू। फिर अक्कुन अन्नेम एरा डॉक्टर निर्मल मिंजस गही पद्दा एकदा तली, तो ईद हिके एन्दरा बरवे अवड़ा टोला तली, है मला, एन्दरा तली तो बरवे अवड़ा टोला। ईस चिचकन बचआ केरकाचस संगी बगरो, चिकागो अमेरिका केरकाचस, है मला। अस्ते कुने टूड़ा बचआ की बरचस ने डॉक्टर निर्मल मिंजस, और बरआ की इसन नम्है कुँड़ुख़ समाज गे ले घोखचस। अक्कुन नाम असन केरकत मला अमेरिका, होले अस्ता दिम हवा पानी लग्गो कालो, है मला, और नाम दुबारा इसन किर्रर की बरआ मा बेद्दा हेलरोत। पहें ई साहेबस रअदस, असन केरस टूड़चस बरचस देखी, इसन नम्है समाज गे ले, नम्है ख़ोंड़हा गे ले इसन बरचस देखी, स्कूल खुल्लियस। तो मतलब स्कूल गुट्ठी टूड़ता बचता नना गे ने सोच घोख नंजा, तो डॉक्टर निर्मल मिंजस दिम नंजस। है मला, और एका ईस्वी चान नू, तो 1970 ईस्वी चान नू। फिर उसके बाद यानी स्कूल एस्ता तो गोस्सनर स्कूल, है मला, राँची नू रई गोस्सनर स्कूल, असन टूड़ना बचना हनी ओरे नन्ताचस, है मला। अक्कुन राँची नू हनी कोहाँ ओदन रअदस, एन्दरा ओदन रअदस, तो बेल गही ओदन रअदस। फिर ओन्टा जड्डी पुथी एन्दरा टूड़चकादस, तो झरिया पुथी टूड़चका रअदस, है मला। फिर ओन्टा डॉक्टर निर्मल मिंजस गही 2009 नू ओन्टा पुथी टूड़ियस, अदिगे एन्दर पुथी नामे रई, तो इन्नेलता एड़पा उर्बनी। फिर उसके बाद आ इन्नेलता एड़पा उर्बनी पुथी रई, आद एका ईस्वी चान नू टूड़का रई, 2009 ईस्वी चान नू, और अदिन, आद एन्दर पुथी तली, तो आद उपन्यास पुथी तली, है मला, एन्दर पुथी तली, तो उपन्यास। अन्नेम नाम एरोत 2011 ईस्वी चान नू एन्दर पुथी टूड़का रअदस, तो कुँड़ुख़ ग्रामर टूड़का रअदस, एन्दर पुथी टूड़का रअदस, कुँड़ुख़ ग्रामर, है मला। तो एन अक्कन की घोखदन का अक्कुन निमन सॉकेट नू एन फिर एन एक बार नन्तचकन रिपीट, तो नीम एन्दर ननके अगर वीडियो एक बार नू मल समझोर, मल बुझरोर, तो और ओन्द एड़ बार एरके लोके संगी बगरो, और एकासे लग्गिया, एकासे मल लग्गिया, तंगआ तंगआ राय चिके संगी बगरो, अदी करे एंगा गे मोटिवेशन ख़क्खरी, और वीडियो कमआ गे एन रिरियारदन, है मला। तो ठीक अन्ती दव उल्ला जमोरिन और जोहार, और दव लग्गो होले मुरुख धरी निम्है संगी बगर गुसन भी शेयर ननके ताकि अबड़र भी बचओर दव कुना और कम से कम इबड़ा जीवनी मोटिवेशन लेखा रई, इदी करे मोटिवेशन हो। तो ठीक अन्ती संगी बगरो, दव उल्ला